कार्तिकेयं महाभाग मयूरगर्ववाहन तप्तकाञ्चनवर्णः शक्तिहस्तं वरप्रदा द्विभुजं धनुर्धर नानालङ्कारभूषितः प्रसन्नवदनमदेव कुमारं पुत्रदायकः ॐ नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गराय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय। ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते। शरणागत दीनार्थ परित्राणपरायणे सर्वशाक्त हरे देवी नारायणी नमोस्तुते। सृष्टिस्थितं विनाशाय शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणामये नारायणी नमोस्तुते। शान्ताकारं भजगशरणं पद्मनाभं सुरेश विश्वाधारं गगनसदृश मेघवर्णं शुभांगमं लक्ष्मीकान्तं